Recording by Sargama Studio. कैसे मेटैया तोरा नाम गे जानुआ ससुरा में जाके देने ग कैसे मेटैया तोरा नाम गे जानुआ ससुरा में जाके देने ग तोरा बिना पगल बनी जइबोगे तोरा बिना पगल बनी जइबोगे कैसे मेटैया तोरा नाम गे जानुआ ससुरा में जाके देने ग कैसे मेटैया तोरा नाम गे जानुआ ससुरा में जाके देने ग मगे जबा जबा देखब जानू नमा तोर लिखल का तोरे याद तो बतिया पहिला का जबा जबा देखब जानू नमा तोर लिखल का तोरे याद तो बतिया पहिला का हमार प्यार के नी भैनी नहीं धरा हमार प्यार के नी भैनी नहीं धरा कैसे मेटैया तोरा नाम गे जानुआ ससुरा में जाके देने ग कैसे मेटैया तोरा नाम गे जानुआ ससुरा में जाके देने ग मगे हाजिरा चैने कर में सोना हो सिंगार गे राही तरह आनंद बाजोरे हो जमी फरार गे अहे गे ले हाजिरा चैने कर में सोना हो सिंगार गे दीपका बासी बोधा बाजोरे हो जमी फरार गे नंदन बिहारिया के तोड़ा में कसा नंदन बिहारिया के तोड़ा में कसा कैसे मेटैया तोरा नाम गे जानुआ ससुरा में जाके देने ग कैसे मेटैया तोरा नाम गे जानुआ ससुरा में जाके देने ग जोगे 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 गे